जय जोहार संगवारी। देखो संगवारी, हमन जात हन, ये कतका मस्त झरना हे, ये देख सकत हो, नदिया मस्त बहात हे पानी। अउ ऊपर देखो, वह सबले टॉप में दिखत हे, वो भवन देवी कहिथे तेन हरे। अउ वो दिखत हे, हमन जात हन, आप मन ला देखाबो आगे वीडियो में। अउ एती अउ आत हे दे संगवारी मन अतका झन। हाँ दोस्तों। आनंदपुर मारी। संगवारी हो, देख सकत हो, हमन बहुत ऊंचा पहाड़। हमन भालू म आए हन, संगवारी हो, देख सकत हो, एमा चिकन मा। देख सकत हो संगवारी हो, हमन बब्बन देवी जात हन। ये पत्थर कौन आज है? हिमन गाज है। ऐसे हम चघी त मेरे सुनता है कि जमने का। हैं? ये पत्थर हिमन गाज है, नहीं सुन ना, वीडियो बंद कर। ऐसे कहा? संगवारी, एमा आप मन ल देखात हन, ये चघे के देख नजारा ला आप मन देख के बता सकत हव, कैसन मस्त रद्दा बने हवय। रद्दा ल देखो त आप मन भी बताहू अउ कमेंट करहू। ये भवन देवी वाले मंदिर जाए के रद्दा हे संगवारी। एमा देखो, ये दे पत्थर मन ला रख रख के बनाए गए हे। देखो आप मन, जेने में ले कुछ समय पहली पानी गिरत रहिस, तेने ह सुखाए हे, त सुखा के देख, जेन पत्थर निकले निकले, मतलब गोल सब रख रख के उही में जावत हे। अउ सबके हलवा टाइट हो गई, इतना घाम हे अउ पानी कोनो नहीं रहे संगवारी। देख सकत हो आप मन, बस दे आगे आगे जात हे सब ह। अउ अभी शौक हे, अभी थोकन भसाए, अउ थोकन आए में देखो, ज्यादा के हलवा टाइट हो गए, अभी सांस फूल गए सबके। अउ देखो, देखो संगवारी, हफर के सब ह कैसे चघत हे। यही रद्दा हरे भवन देवी वाले। आप मन देखो, आप मन ला बतात हन, कतका मस्त नजारा हे। देख सकथो संगवारी, मैं चघत हूँ पहाड़ में भवन देवी वाले, अउ नजारा ला आप मन देख सकथो, आगे अउ पीछे के ला कतका मस्त दिखत हे नजारा, एक नंबर शानदार। रागी भैया। हाँ, यही फोटो लेवो भैया। दोस्त भैया। दोस्त भैया। मस्त से बैठ के। लंच देखबे आए। मारी भीड़ में आता है। मौलाना रोड बड़ी। नहीं बोला था, मैं बोले ना। पूरा तो हम उड़ा ले। मौलाना रोड चुका है। पूरा लेना भाई। मैकल पर्वत की जावे दे हम, मैकल पर्वत श्रेणी। संगवारी देखो, आराम करे के बाद एमे एकदम सांस फूल गइस, त हमन आराम करे हन। अउ आराम करे के बाद ये दोस्त मन ह फेर रेंगे चालू करिस धीरे धीरे, वो दे, अउ वो दे जावत हे, देख सकथो आप मन संगवारी मन ह। इतना सांस फूल गए नहीं, इतना गर्मी, ऐसे मन लगत कि कपड़ा ले दो का की, काबर 1.5-2 घंटा लगथे भवन देवी के चढ़ाई करे म। अउ एखर रद्दा उद्दा कुछ नहीं बने, जेन में ले पानी गिरत रहिस ना, तेने रोड ले जाथे। अभी सुक्खा हे त ओमा काहे पत्थर निकले निकले तेना गोल रख रख के, त आप मन ला अउ देखाबो, अउ बताबो। देख सकथो संगवारी, चघे तेन मन उतरत आत हे, अउ भाई मन ह, ये भाई मन आवत हे, आप मन देखो। हमन अकोला के हन। अउ कहाँ के बता दो? हमन अकोला खरन के। अकोला खरन के बतात हे भाई मन ह। अतका गर्मी के कपड़ा ले दे भाई ह, देख ले। सांस फूल के सबके उतरत हे। इमन घूम के आ गे। त ऊपर के नजारा कैसे हे? बहुत बढ़िया है, बहुत सुंदर है। हाँ। ठीक है, बहुत गजब। हाँ, देख भाई। मनोरम दृश्य है। हाँ, संगवारी हो, त देखो भाई मन बतात हे, कतका मस्त सुग्घर दृश्य नजारा हे। बहुत सुग्घर है भाई नजारा है। हाँ। बहुत ही सुग्घर। हाँ, हाँ। देखो संगवारी, ए मेर अउ बैठे हवे संगवारी मन ह, आप मन देख सकत हो, एमे पूरा बैठे हे। ये भाई मन ह ऊपर ले दर्शन करके आत हे। टाकेश्वर। ये देखो, हमन सौरी से आन भाई, सौरी से। ये भाई मन देख बैठे हवे, अतका गर्मी हे। हमरे गाँव वासी हे कि? होगा, सब अपने गांव के हरे। अउ मैं लुहुच भाई, सब ले लेवत हूँ। पेड़ी तारे कई मोर जन्मभूमि वाले हे मना हे माल मन की। देख सकत हो संगवारी, हमन बवन देवी के चढ़ाई करत हन, त हमर जेन गांव वाले हे तेन भाई मन मिलिस हे, अउ मिले के बाद हमर परिचय होइस हे, त एखर से हाल चाल पूछेन, अउ मोरो पूछिस हे, ओखा दे दे, मस्त बतावत हे अपन परिचय ला। ये देखो भाई मन बताही। पीछू कैमरा हे। कदी कैमरा करे? चल बता। चल बोल। बोल ना भाई। जय जोहार संगवारी हो, हमन पेड़ी तरई के हरे, हमन बोलबम आए हन, कांवड़ यात्रा भोरमदेव से, पेड़ी तरई से जल उठाए हन बोर्रा माता से, भोरमदेव आए हवन, अउ आज लगभग हमन ला 3 दिन हो गए हवय। अउ इसी तरह आप मन ब्लॉग ला देखत रहो, हमर सब्सक्राइबर ला बढ़ावत रहो। अउ का नाम है तोरी? ताकेश्वर सिन्हा। ताकेश्वर सिन्हा के ब्लॉग ला इसने बढ़ावत रहा। अउ मैं एकर बारे में दो शब्द कहना चाहूँ, ये पेड़ी तरई के रहवासी हरे कि खेले कूदे यहीं के हम, यहीं के शिक्षा पाई है, खेले कूदे यहीं के हम, यहीं का शिक्षा पाई है, और यहीं की खाई डांट फटकार, जो आज जीवन में काम आई है, जो आज जीवन में काम आई है। शाबाश बेटा, हम दिल से यही धन्यवाद देथन तोर कि तोर सब्सक्राइबर ऐसने बढ़त रहे और हमेशा दिन दुगनी रात चौगनी करत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय। धन्यवाद भाई। देख सकत हो संगवारी हो, ये भाई कतका मस्त पंक्ति बोलिस हे अउ मस्त बात बताइस आप मन ला, तो जेन बताइस तेन सही हे। अउ संगवारी आप मन ला बता देन अउ एक ठन नया बात कि हमन ला कुकुर मिलिस हे, वो देख सकत हो, वो दे जात हे, आगू म हवय कुकुर ह। अतका हफवासी लगत हे कि बोले बर घलो आप मन आवाज ला देख सकत हो। वो कुकुर हवय, तेन आगू आगू चलत हे, त हमन पीछू पीछू जात हन। अब उही रद्दा बतात जात हे, हमर आज के गाइडलाइन बने हे, आप मन देख सकत हो। ये कुकुर ह पूरा पहाड़ तक चघही अउ हमन ला रद्दा बताही। त देखो संगवारी, चघत चघत सांस फूल गे। त ये भाई मिलिस हे, ये भाई देख बैठे हुए, अउ एला अउ पूछेन, मंदिर आ गेन का? काबर ये मंदिर हमला देख के वैसने लगत रहिसे कि ये बभन दाई का करके। त थोड़ा सा अउ बचे हे, एला देखे के बाद त ये भाई बताइस आगू म हवा कहिके। त धन्यवाद करत हन ये भाई के, अउ आगू चलते जात हन। देख सकथो, हमन एला बभन देवी समझत रहेन, पर ये भाई बताइस हे, ये हनुमान मंदिर हे। रुक ना, वो हमन देखेन ये दे, ये हनुमान मंदिर हे। त आप मन देख सकथो, कतका मस्त बने हे आकृति ह। अउ दान मन ला नजारा दिखा सकथन, जेन भी दान करना हे, देखा आप 1-2 रुपया जेन भी ते, कतका मस्त हे अउ मस्त हे। अउ ऊपर जाके ऊपर में दिखाबो आप मन। संगवारी देख सकथो, हमर गाइडलाइन ह अतका ऊपर चघे के बाद ये दे हफे ल धर लिस चिहू ह, अउ आराम करे ल धर लिस। अब ये कहत हे आघू नहीं जाओ, अब आगे के रद्दा ल तुमन ला जाए ल लगही, मैं अतके दूर जाहूँ कहिके बैठे हवय। त मैं कहेंव चल बइठ जा, अइसे कहिके विश्राम करत हे। अउ देखो संगवारी, थोड़ा सा बचे एमे ले बभन देवी। अउ एती के व्यू देखो आप मन, पहाड़ अउ हे, वो हाथी वाद दे अतना ऊपर म, अउ मस्त नीचे ल देखो ते दे अतका खाई हे। मोला तो खुद देखते ही डर लगत हे, देख सकत ह। ये दे, अतका खाई हवय। अउ मस्त ये दे नजारा अतना मस्त दिखत हे, अइसे लगत कि बादरे म आ गेन, तइसे लगत हे मेरे संगवारी। संगवारी, अब इंतजार के घड़ी ह खतम होवत जात हे। अब हमर बभन देवी वाले दाई के मंदिर म आ गेन। ये देखो, स्पष्ट रूप से लिखाए हुए हे। एमा देखो, बभन दाई। जान देन भाई, तोर मोबाइल ला। एमा ये अतना मस्त लिखाए हे। लिखाए के बाद देखो, ये बभन दाई के मस्त नजारा यही में ले जाथे किथे। अउ आप मन ला नीचे के नजारा दिखात हूँ मैं, आप मन देख सकत हो कतका मस्त दिखत हे। हे देखा कतका मस्त, देख ये दिखत ते भोरमदेव के तरिया हे। अउ भोरमदेव के मंदिर ला भी देखाबो आप मन ला, अउ मेला लगे तेन हे। अउ कतका मस्त मैप, मतलब कि ड्रोन कैमरा उड़थे अउ मैप में देखथन ना, वइसने व्यू दिखत हे, इतना मस्त हे। वो देख छेरी मन ला देख बे। देखो संगवारी, ये बभन दाई के सामनेच म हवय, जेन रक्षक बन के हवय, अउ एक झन घलो नहीं, ये ह दुआरी म हवय, ओखर गुफा टाइप के बने हे, तेन म ये देख झन अउ हवय, देख सकथो। एक झन वो रास्ता बता। संगवारी, ये झोपड़ी असन बने, तेन ल देख सकथो, ये है बभन दाई के मंदिर। इहू ला जइसे भोरमदेव बने, तइसने टाइप के इहू मन ला मस्त चमकाना है, बढ़ाना है, बनवाना है, मस्त ऊपर में है। इहू म सीढ़ी उढ़ी बनवाना है, काबर ऊंचा में है मस्त। अउ नीचे ल देखबे त एक नंबर व्यूज दिखथे, आप मन ला बता देन। देखो कतका मस्त दिखत हे। संगवारी, आप मन ला दर्शन करात हन, हमन अंदर जात हन, ये देख सकथो आप मन। ये है अपन बभन दाई के मस्त भगवान, आप मन देखो, ये दे राधा कृष्ण के मस्त फोटो रखे हुए महाराज जी है। ये मस्त बभन दाई हरे, यही है, देख कतका मस्त सुग्घर दिखत हे, आप मन देख सकथो। त संगवारी, हमन ये बभन दाई जेन बैठे हे माता रानी, ओखर बारे म पंडित जी से हमन दू शब्द सुनबो अउ बताही, त आप मन बताते। ये बन देवी हे, पहाड़ी बभन दाई, चिंगल दाई, दोनों बहिनी हे। गुफा म रहिथे। अउ काली गुफा अलग हे, जग जेवारा बोलाथे, मान गुन होथे, सिद्ध पीठ हे। तपोभूमि के देवी। 11 साल हो गए। बोलो बभन दाई मैया की जय। तो संगवारी देख सकथो, कतका सुग्घर, कतका मस्त महाराज जी हमन ला अपन मुखवाणी से बताइस हे, सुनाइस हे। त आप मन भी इहाँ आए हो धुन नहीं, तेन ला बताहू। हनुमान भगवान के रूप के हवय। संगवारी देख सकथो, आप मन लाल टेटका बहुत देखो गांव तरफ, अउ हमन देखत हन, ये दे करिया टेटका, अतका ऊंच म आए के बाद, त आप मन ल देखात हन। गिरगिट टेटका। हाँ, गिरगिट अब काही बोल। जानते टेटका के नाम। अतका मस्त हवय, देखो। बब्बन देवी। संगवारी, ये कतका आनंद लेवत हे, ये देख सकथो, ओमे चघ के पहाड़ म अतका मस्त आनंद लेवत हे। अउ ऐसे लगत वही में ले कूद दे का नीचे, तैसे लगत हे। अउ आप मन ले देख सकथो, अतका खाई हे ये दे। तेने में ले संगवारी मन जात हे, ये जावत हे। अउ का गुफा हे धुन का हे दादा, देखे नहीं हन। अउ संगवारी अतका खतरनाक हे, आप मन देख सकथो। जाए के रद्दा ह एक कन अगर बिछले त जैसे ऊपर ले गोटी मन गिरथे नहीं पहाड़ ले, तैसने देख अतका मस्त, अतका कठिन हे। देखो, ये देखो, कतका कठिन हे, आप मन देख सकथो। ये दे मस्त संगवारी मन बैठे हवे अउ भाई मन। अब एती लउ का हे, कैसे हे, कति जात हे, तेने देखे लगी। देखो खतरनाक रास्ता हे, ये देखो खतरनाक रास्ता हे, यही में ले जाना का थे, हमर संगवारी चल दे। रास्ता हे चघऊ ह। देख उतरे बर गोड़ ला कैसे करके बैलेंस बना के उतरत हन, आप मन देख सकथव। ये नजारा ला दे, अतका कठिन हे, जब उतरबे ना, अतका कठिन हे। देखो उतरत ले दाई ददा, बाई बाबा की दहू, पर जात हन। अब ऐसे लगथे कि जेन रद्दा रिहिसे, जेन हमर मुकाम रिहिस, तेन मेर आत हन, आ गेन। आप मन ला देखाबो, देखा कतका खाई हे, देख सकत ह। अब वो मेर पहुँच गेन, आ गेन। ये देखा, ऊपर चघू बबन दाई के, ये अमरनाथ मंदिर बर, जेन अमरनाथ नहीं जा सकत, तेन इहाँ आ जहू, ओकर 1 किलोमीटर बाद लगथे। ये देखा, ये टीना टीना दिखत तेन हे मंदिर, बबन दाई, मतलब जेन वो, ये गुफा हे कि लिखाय हे, देखा, ये दे। एती हवय माता। एती का हे तेन ला देखबो। हवय काली माता। एती हवय, देखा, काली माता। एक नंबर, जय माँ काली। पूरा प्राकृतिक। उदगरे हवय, देखो, पहाड़ म, जेन पत्थरे पत्थर से बने हे, एकदम काली माता। एक नंबर, जय माँ काली। पूरा प्राकृतिक। उदगरे हवय, देखो, पहाड़ म, जेन पत्थरे पत्थर से बने हे, एकदम। देखो, काली माता के मंदिर आए के बाद देखो नजारा कतका मस्त दिखत हे, एक नंबर। अउ एला आप मन चाहे बरबट्टी कहा, चाहे कहीं भी कहा, मुनगा कहा, फिर ये फरे हुए हे, देख। नहीं जाना। आप मन कमेंट में बताहू, हमन नहीं जानन। देखा, ये बरबट्टी कि मुनगा हे, ये का पेड़ हे, तेन ला बताहू। एला पहली बार देखत हन, त हमन विचारे ल धर लेन, आप मन विचार के बता।